બે દિવસ પીએમ મોદી ગુજરાતના પ્રવાસે આવનાર છે એ પહેલાં જ ગુજરાતના બે બોર્ડર પર મોટી હલચલ થઈ છે છવ્વીસ અને સત્યાવીસ મેના રોજ પ્રધાનમંત્રીના પ્રવાસ પહેલાં જ બનાસકાંઠા બોર્ડર પર ઘૂસણખોરી કરતો પાકિસ્તાની ઠાર મરાયો હતો તો બીજી તરફ કચ્છથી જાસૂસ પકડાયો છે ગુજરાત એટીએસે કચ્છ બોર્ડર પરથી જાસૂસની ધરપકડ કરી છે જાસૂસ પર પાકિસ્તાનને માહિતી પૂરી પાડવાનો આરોપ છે

ગુજરાત એટીએસ એ દેશનું એક લીડિંગ ટેરરિઝમ સ્કોડ જે ટેરરિઝમની સામે લડી રહ્યું છે એક સ્કોડ છે અને ગુજરાત એટીએસ દ્વારા પ્રોએક્ટિવલી પોલીસિંગમાં એક ખૂબ જ મહત્વપૂર્ણ સફળતા પ્રાપ્ત કરી છે ગુજરાત પોલીસ દ્વારા કચ્છ જિલ્લામાંથી એક પાકિસ્તાની જાસૂસને પકડવામાં આવ્યા છે ખાસ કરીને આ કચ્છના નાગરિક છે કચ્છના આ નાગરિક દ્વારા પાકિસ્તાનની એક મહિલા જોડે ક્યાંક ને ક્યાંક હની ટ્રેપમાં ફસાયા હોય એવી પ્રાથમિક જાણકારી હમણાં પ્રાપ્ત થઈ છે આ વ્યક્તિ દ્વારા પાકિસ્તાનની આ મહિલાને ખાસ કરીને આપણા ખૂબ જ મહત્વપૂર્ણ નેવી તેમજ બીએસએફના જે અલગ અલગ એસ્ટાબ્લિશમેન્ટ છે તેની માહિતી તેના ફોટાઓ પહોંચાડવાનો પ્રયાસ કરવામાં આવ્યો હતો આ વ્યક્તિ દ્વારા પોતાના નામે ભારતમાં સિમ કાર્ડ ખરીદવામાં આવ્યું જેનું વોટ્સએપનું એક્સેસ એ પાકિસ્તાની મહિલાને આપ્યું હતું તેમજ જે પ્રાથમિક પુરાવા પ્રાપ્ત થયા છે તેમાં પાકિસ્તાની મહિલા દ્વારા આ વ્યક્તિને આ જાસૂસને સંપૂર્ણ રીતે કડકમાં કડક કાર્યવાહી અને બીજી ડિટેલ્ડ માહિતીઓ એટીએસ દ્વારા પ્રાપ્ત થઈ રહી છે વધુ માહિતી एटीएस द्वारा आप सब ने आप एटीएस गुजरात द्वारा सहदेव सिंह दीपूबा गोहिल करके एक मल्टीपर्पज हेल्थ वर्कर जो कच्छ में काम करता है उसको धरपकड़ करना करके एक केस दाखिल किया है जिसमें जिसका डिटेल्स ऐसा है कि हमारा जो पुलिस सब इंस्पेक्टर राहुल गर्चर को एक बात में मिली थी कि सहदेव सिंह गोहिल नाम का एक हेल्थ वर्कर के हेल्थ वर्कर एक पाकिस्तानी एजेंट को बी एस एफ अरे अने इंडियन नेवी का कुछ गुप्त माहिती उनको शेयर कर रहे थे इसके इस ये इन्फॉर्मेशन हमको मिलने के बाद हमने एक यह एक टीम बनाया था जिसका लीडर डीवाई एस पी हर्ष उपाध्याय उनके अंडर पी आई पीयूष देसाई साहब पी आई पी एस आई धर्मेंद्र राठौड़ पीएसआई राहुल गर्चर अने पी परेश बसावे के अंदर एक टीम बनाया गया था उसके अंदर हमने एक ह्यूमन इंटेलिजेंस एज वेल एज टेक्निकल एनालिसिस के द्वारा हमने पूछपरछ करके आ, एक मार्च को प्राथमिक तपास के लिए एक्यूज को यहाँ बुलाया गया था एक मई को आ, उस दौरान हमको ये पता चला कि 2023 जून जुलाई उस दौरान अदिति भरद्वाज करके एक नाम की लड़की व्हाट्सएप uh, माध्यम से सजय सिंह गोहिल को संपर्क में आया था बातचीत बढ़ी है उसके बाद उन दोनों के बातों में ये पता चला उन्होंने क्लियर किया इसको कॉन्फिडेंस में लेके इसको पता चला कि पाकिस्तानी एजेंट थी उसके बाद uh, कुछ उनके एरिया में जो सीक्रेट uh, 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 जो uh, क्या बोलते हैं बीएसएफ एंड इंडियन नेवी का जो भी uh, गुप्त कंस्ट्रक्शन है और अंडर कंस्ट्रक्शन एज वेल एज जो न्यूली कंस्ट्रक्टेड एरियाज है उसका फोटोज और वीडियोस मांगी थी उसके दौरान 2023 जुलाई एंड 2023 एंड से इसने उस व्हाट्सएप माध्यम से उसका वीडियोस एज वेल एज फोटोज उसको शेयर करना शुरू किया था उस दौरान 2025 ट्वेंटी बिगिनिंग में सरदेव गोहिल ने उसने खुद के आधार कार्ड से एक आ, सिम लिया था और उस सिम से एक व्हाट्सएप एक्टिवेट करके ओ के थ्रू अदिति भारद्वाज को दिया गया था उसी नंबर पे उसके बाद से जितने भी बी और इंडियन नेवी का जो सीक्रेट कंस्ट्रक्टेड बिल्डिंग्स है वो सारा उसको शेयर करते थे और उस अराउंड उसी दौरान ने एक आदमी ने इनको चालीस हजार का रोकड़ भी इसको पहुंचा गया था उसी दौरान इस इसको ध्यान में लेते हुए इसके फोन को हमने एफ एस एल को भेजा गया था उसके एनालिसिस करके हमको पता चला जो भी व्हाट्सएप जो अदिति भारद्वाज नाम से यूज़ करते थे जो दूसरे नंबर एज वेल एज जो पहले नंबर था वो दोनों पाकिस्तान से यूज़ किया गया था इसी दौरान ये सारा इन्फॉर्मेशन हमको क्लियरली मेंशन करता है कि ये क्रिमिनल कंस्परेसी अगेंस्ट इंडिया के तौर पे होता है तो इसके विरुद्ध में हमने सेक्शन इसके और अदिति भारद्वाज जो पाकिस्तान पी है तो उसके विरुद्ध में हमने सेक्शन 61 वन एज वेल एज सेक्शन 148 फोर्टी एट भारतीय न्याय संहिता के दौरान उसको अगेंस्ट केस दाखिल किया है करके सरदे सिंह दीपूबा गोहिल को अरेस्ट किया गया